जय जोहार, मैं हूं तपेश जैन। मोर साथ में छत्तीसगढ़ के ऐसे स्टार हे, ऐसे एक्ट्रेस हे, जेला कहिथन कि पर्दाफाड़। 50 दिन हो गइस हंस झन पगली के 50 दिन के पर्दाफाड़। और लगत हे मोला, मैं सतीश भैया ला पहले दिन बोले रहेंव कि भैया ये पिक्चर ह 25 हफ्ता चलही। कई झन आज भी मोर से सवाल करथे कि भैया आप मन बोल देव बस, कई झन बोलथे कि भैया 100 दिन चलही, 100, 150 दिन चलही। मैं आज भी कहत हूँ कि 25 हफ्ता, पहले दिन भी कहे रहेंव, आज भी कहत हूँ कि 25 हफ्ता फिल्म चलही। सिल्वर जुबली कई साल बाद में, 20 साल बाद मोला लगथे कि कोई फिल्म सिल्वर जुबली होही। ओखर एक्ट्रेस अनिकृति चौहान हमन मन के साथ में हे, हमन मन के बच्ची हे, हमन मन के परिवार से हवे। बहुत अच्छा लगथे। अनिकृति, कैसे महसूस करत हो अभी ये एला जो अभी सक्सेस मिलिस हे, कैसे एंजॉय करत हो आप मन? सबले पहिली सबो दर्शक ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और नमस्कार। और आज 50 दिन कंप्लीट कर ले हे, 50 दिन से ऊपर होथे, 2-3 दिन। और अतका दिन कंप्लीट करने के बाद फिल्म आप बोलत हो कि 25 हफ्ता चलही, तो आपके मुंह में घी शक्कर, लेकिन आप दर्शक मन से निवेदन करो कि रिक्वेस्ट करो कि हमर पिक्चर ला जोन जोन अभी भी नहीं देखे, वो जरूर जाके एक बार देखो। पारिवारिक पिक्चर है, परिवार के साथ का, बच्चा लइका सबो जन के साथ बैठ के फिल्म ला देख सकत हो। एकदम मसालेदार तड़का है, जाओ देखो। बहुत बढ़िया लगथे। तो आप मन बतात रहे हो कि एमा पिक्चर में पहले हाफ में आप मन के डायलॉग बहुत कम हवे, का बात है? ओखर बात ये है कि हमर डायरेक्टर सर जो है सतीश जैन जी, वो हा बोलिस कि मैं जाके बोलूँ कि अरे सर, मोर तो डायलॉग हीच नहीं है, हीरो के डायलॉग है, हीरो के पापा के डायलॉग है, मोर पापा के डायलॉग है, मोर तो डायलॉग हीच नहीं है। पूरे पिक्चर में मैं ओखर से ना एकदम मतलब के मोला डायलॉग नहीं बुलाथे, डायलॉग नहीं बुलाथे। और इंटरवल के बाद मोला दो तीन ठोक डायलॉग, मतलब ठीक ठाक डायलॉग मिलिस, त मैं ओला बोले हूँ, मोला समझ आइस कि जो डायलॉग बोले में आप ला एक्टिंग करे का एक जो नॉर्मल बेसिक मिल जाथे ना, आप तुरंत फटफट कर लेथो सुन के, एक्टिंग ला दोबारा कर लेथो, अच्छा यहाँ पे तो मैं ये करे रहे हूँ, मैं एला कॉपी कर लूँ। लेकिन जब आप सिर्फ एक्सप्रेशन दे रहते हो, ओखर बाद जब आप ला डायलॉग ही नहीं बोलना है तो रिकॉर्डिंग रूम में क्या एक्सप्रेशन दोहू क्या? जब आपका डायलॉग ही नहीं है तो वहाँ पे क्या एक्सप्रेशन? वहाँ तो कैमरा नहीं है, वहाँ तो आप ला सिर्फ डायलॉग बोलना है या आवाज़ें। तो मोला बहुत डिफिकल्टीज हुई, बहुत मतलब प्रॉब्लम में रहे हूँ कि फिर सर बोले अब समझ आइस कि कलाकार के का काम होथे। अगर आपके डायलॉग भी नहीं है तो सिर्फ आप ला भावनाओं से, अपन एक्सप्रेशन से पब्लिक ला मतलब एक इम्प्रेस करना रहथे, ओला बोलथे कलाकार, समझेस बेटा? तब मोला समझ आइस कि ज़रूरी नहीं है आप ला डायलॉग नहीं मिलिस हे तो आपके कैरेक्टर कमज़ोर है या आप कमज़ोर पड़त हो, नहीं, आपके एक्टिंग बोलथे और ओमा आप ला कोनो पीछे नहीं कर सके। एक्सप्रेशन होना चाहिए, जेमा अनिकृति चौहान मास्टरी हो गइस हे ओकर। नहीं, मैं अभी भी नहीं मानों कि मैं हा मास्टर हो गए हूँ काम मा, काबर के जतका भी डायरेक्टर मन हे हमर छत्तीसगढ़ के, सबसे मेन तो हमर सतीश जैन जी, उत्तम तिवारी जी, अउ भी जतका प्रेम चंद्राकर जी, मनोज वर्मा जी, जतके बड़ा बड़ा डायरेक्टर है, अभी ओखर मन संग अउ काम करे के मन है मोला। सतीश जैन जी संग तो काम करे के कभी मन भरही नहीं मोर, ऐसा लगथे अब। ऐसे लगता कि जैसे जीवन हवे, काम मिलते रहे, हाँ, बस मिलत रहे ओखर से, ओखर साइड से मोला, हाँ, मया मिलत रहे। और ओकर दुलार मिलत रही, तो हमन मन के जिंदगी तर जाही और कुछ के जरूरत ही नहीं। जी, अभी भी उम्मीद है कि अब जब भी जतका भी प्रोजेक्ट बनाही, मैं नहीं कहत हूँ, लेकिन हाँ, मोला उम्मीद है कि अगर मैं ओखर नवा नवा मूवी के कैरेक्टर के काबिल हूँ, तो वो जरूर मोर ले बात करही, मोला उम्मीद है। और दर्शक मन, आप मन भी थोड़ा रिक्वेस्ट कर दूँ कि हाँ, अनिकृति ला लूँ तो जरूर ले। अनिकृति, एक गाना भी बहुत जबरदस्त चलत है। गाना भी टिकटॉक तो बहुत बनाथे अनिकृति। सबले पहले दर्शक मन ला मैं हर इंटरव्यू में बोलथों, जब मोला ना गाना गाए बर बोलथे तो मैं माफी मांगत हूँ, लेकिन मैं गाना गा देता हूँ। मीठ मीठ लागे मया के बानी हो, मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी, धीरे धीरे दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा, धीरे धीरे। धन्यवाद। बहुत बढ़िया। अनिकृति, आप मन अगर मोला लगथे, आप मन की आवाज़ सुनकर कि अगर गायिका में भी, गायन में भी आप हाथ आजमाओ तो बढ़िया हो सकत हे। मोला चांस मिलही तो मैं ज़रूर डुबकी मारूँ कि अभी तक के मोला कोई ऑफर नहीं आए हे, लेकिन हाँ, किसी दिन बन गए मोर मूड तो हाँ, अब ऐसे हो जाए कि छत्तीसगढ़ के अउ भी पहले जैसे मोना सेन जी मन गाना गाए हे, हीरोइन के काम करत करत ओकर मन के एल्बम निकले हे, तो महूँ करहूँ, एक बार तो जरूर ट्राई करहूँ। मन के लिए ऐसे रहिस हे कि आप मन, आनंद भैया वगैरह तो अतिक एल्बम कर डाले हो, आप मन तो नहीं, एल्बम तो मोर बर, मैंने सिर्फ भक्ति गाने किए हैं ना, भक्ति गाने किए मैंने, वैसे लव सॉन्ग्स चेंज नहीं किए हैं। हाँ। अच्छा, तो और ऐसे रोमांटिक पिक्चर करना मोर बर भी थोड़ा डिफिकल्ट रहिस हे। ऐसे अचानक से भक्ति सॉन्ग करत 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 अचानक से पिक्चर में ऐसे कूदी मारना, मतलब मोला खुद समझ नहीं आत रहिस हे। मैं अपन फर्स्ट फिल्म के हीरो संग मैं ऐसे बैठों नहीं, बात नहीं करों, लेकिन फिर काम करत करत समझ आइस कि नहीं, ऐसे काम नहीं चले। आप ला सबो झन के साथ उठना बैठना पड़थे, बातचीत करना पड़थे, काम तभी बनथे। अनिकृति, आप मन के पढ़ाई लिखाई और परिवार के बारे में भी थोड़ा हमन मन जानना चाहत हन। पढ़ाई लिखाई के तो ये है, मोला बहुत शौक है कि एनएसडी में मोर, नेशनल स्कूल ऑफ ड्रामा जेला बोला जाथे, लेकिन वहाँ में एडमिशन होए के बहुत डिफिकल्टीज रहिथे, काबर कि आप ला पहले पूरा ग्रेजुएशन पूरा कंप्लीट करे ला पड़थे, फिर ओकर बाद जाके एकदम 6-6 महीना में वहाँ पे आपको एंट्री मिलेगा। तो ओकर बाद अब है, मैं अपन साइड से फुल ट्राई करत हूँ, अगर लकीली हो जाही त फिर मोला अफसोस के बात ये है कि छत्तीसगढ़ से दूर जाए ला पड़ही पढ़े बर। लेकिन मैं कोशिश करत हूँ कि अउ भी मैंने यूनिवर्सिटी के पता करे हे, अनुपम खेर जी के 6-6 महीना के दिल्ली में अउ पुणे में वो चलथे, क्या बोलते हैं, एक्टिंग क्लासेस होथे, तो वहाँ से डिग्री मिलथे। वो सबो चीज़ पता करके रखे हूँ एक्टिंग से रिलेटेड, कि मोर ध्यान अउ कति मेर जाए नहीं, सब यहीं के कीड़ा घुसे। तो मैं ऐसे चाहता हूँ कि कुछ करूँ तो एक्टिंग से रिलेटेड करूँ, और अगर एक्टिंग बेस में मैं आगे नहीं हो पाई, नहीं बढ़ पाऊँ ज़्यादातर, तो मोर सेकंड ऑप्शन है फैशन, फैशन से रिलेटेड, कि अगर आप एक्टिंग करत हो तो आप ला फैशन के भी नॉलेज होना बहुत ज़रूरी है। फैशन इंडस्ट्री में भी आप मन के मॉडलिंग में और ओकर जो है जैसे मैं मॉडलिंग शो भी करे हूँ, 2015 में दो मॉडलिंग शो करे रहे हूँ, जेमा मैं फर्स्ट रनर अप रहे हूँ, Face of Central India, Icon of Chhattisgarh, मैंने दो दो मॉडलिंग शो भी करे हैं। त उम्मीद है आप मन के आशीर्वाद रही त मैं इसने आगे बढ़ते रहूँ और छत्तीसगढ़ के नाम एक ना एक दिन जरूर पूरा करूँ। रोशन तो आप मन कर दे हो कि बम्बई के चार सिनेमा घर में ये फिल्म लगत है, ये हंस झन पगली पहला रिकॉर्ड होही, कोई छत्तीसगढ़ी सिनेमा हा बम्बई में दिखा जाही और चार सिनेमा में। ये मोर बर बड़ खुशी के बात है। मैं दूसर मन के तो खुशी ला नहीं जानो, लेकिन अपन खुशी ला भी मैं जाहिर नहीं कर पाता हूँ कि काबर के मोर पहली पिक्चर है जो मतलब छत्तीसगढ़ में अनलिमिटेड थिएटर में लगिस हे, और ओखर बाद यहाँ भी मजा नहीं आइस, तो अब वो अपन धमाल मचा के मुंबई में लगे हे। तो जतेक दर्शक मन यहाँ के होही, छत्तीसगढ़ लैंग्वेज, बहुत जगह जन हाँ, वहाँ पे हम। तो जरूर वो मन वहाँ बैठ के वो पिक्चर ला प्यार दिही। और अतेक बड़े क्रिटिक्स हमर बर कोमल जी हा अतेक बड़ लिखे रहिस हे, मैं तो पढ़त पढ़त थक गे रहे हूँ। तो ये मोर बर नहीं, सबो इंडस्ट्री के जतका मेंबर्स है, हमर टीम के मेंबर्स है, सब जन बर खुशी के बात है कि छत्तीसगढ़ के एक पिक्चर ऐसे नाम कमाथे कि मुंबई में ओकर बात होथे, इससे बड़े क्या बात है। आप मन के पिक्चर आत है मैं दिया तै मोर बाती, और एक पिक्चर वहाँ पे भी उड़िया में भी दो लैंग्वेज में बनत है, उड़िया छत्तीसगढ़ी में, वो भी आवत है। और कौन सा फिल्म आवत है आप मन के? अभी रिलीज तो बहुत जल्दी मोर एक पिक्चर हो जाही, तै मोर लव स्टोरी, इस साल के एंड में। कुछ कारणवश ओखर, मतलब एडिटिंग वेडिटिंग से रिलेटेड थोड़ा काम अटक गे रहिस हे, लेकिन फाइनली अब आ जाही। और वो हुआ मतलब कॉलेज से रिलेटेड फिल्म है, जैसे आप मन प्रेम सुमन देखे हो, I love you देखे हो, वैसे मसाला वो फिल्म में मिलही। और मैं दिया तै मोर बाती जो फिल्म है, एकर शूटिंग अभी बहुत जल्दी चालू होही। कुटुंब जो बनाए रहिस हे, हिंदी पिक्चर बनाए रहिस हे, राजपाल यादव के भाई के मन, ओकर प्रोड्यूसर हवे। बहुत बढ़िया पिक्चर बनी है अभिषेक सिंह के साथ में ये मन। हाँ, तो और ये मैं पहली बार आप मन ला बता दो कि अभिषेक सिंह जी, वो भी बने डायरेक्टर है, दबंग दरोगा, अच्छे अच्छे बने बने फिल्म लेके आए हैं। तो फिर एक नवा डायरेक्टर के साथ काम करे बर जात हूँ और फिर कुछ नवा लेके आहूँ आप मन बर। बहुत बढ़िया है। आप मन के बात में तपेश जैन के बारे में का कहिबे, अनिकृति? का बताओ मैं, हाँ, का बताओ, अतेक, मतलब, अतेक अपडेट आप मन ला कोई देही का, कोई देही? सर हा अतेक अपडेट रहिथे चैनल ला लेके या हमर इंडस्ट्री ला, काम ला लेके, हर स्टार के पब्लिसिटी ला लेके सर एकदम एक्टिव रहिथे। तो ये चैनल ला जरूर सब्सक्राइब करो और लाइक करो और शेयर तो फटाफट जरूर करहू। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। आप मन के माँ भी हवे, ओकर भी नमन, और मोर साथ में दिनेश साहू है, नमित भी हवे मोर साथ में, और एक नेहा साहू भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।